ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह आर्थिक गतिविधि के संचालन, क्वारंटाइन सेंटर के व्यवस्था, रेड अउ ऑरेंज जोन के निर्धारण के संबंध म निर्देश जारी करे हे। एखर अनुसार मई महीना म आखिरी सनिच्चर अउ इतवार के पूर्ण लॉकडाउन नइ होवय। छत्तीसगढ़ म कोरोना वायरस संक्रमण के आज 12 ठन नवा मामला आगू आए हे। अब कोरोना पॉजिटिव मरीज मन के संख्या बाढ़ के 377 होगे हे। अउ केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह के विशेष भेंटवार्ता काली 10:30 बजे आकाशवाणी रईपुर ले प्रसारित करे जाही। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह आर्थिक गतिविधि के संचालन, क्वारंटाइन सेंटर के व्यवस्था, रेड अउ ऑरेंज जोन निर्धारण के संबंध म निर्देश जारी करिन हे। एखर अनुसार मई महीना म आखिरी सनिच्चर अउ इतवार के होवइया पूर्ण लॉकडाउन ला निरस्त कर दे गे हवय। सबो दुकान अउ संस्थान, जउन भारत सरकार के गृह मंत्रालय या राज्य सरकार डहार ले प्रतिबंधित नइ हे, ओमन ह हफ्ता म 6 दिन बिहनिया 7 बजे ले संझा 7 बजे तक खुले रइही। उहें, बहुत भीड़ वाले बाजार म भीड़ ला कमती करे बर व्यवस्था करे जाही। सड़क किनारे सामान बेचइया मन बर जगह अउ बेरा के निर्धारण सामाजिक दूरी के संग करे जाही। उहें, अंतर्राज्यीय व्यावसायिक बस अउ टैक्सी मन के अवई जवई म अवइया आदेश तक रोक रइही। राज्य सरकार ह केहे हे कि 14 दिन तक क्वारंटाइन के अवधि पूरा करइया मन ला घर जाय के मंजूरी दे जाय। स्थानीय सरपंच अउ ग्राम पंचायत सचिव मन ह ए निश्चित करही कि घर जाने वाला मन ह अवइया 7 ले 10 दिन तक अपन-अपन घर म राहंय। उहें, क्वारंटाइन सेंटर म रुके मजदूर मन ला रोजगार देवाय बर उंखर योग्यता के आकलन करे जाही, जेखर ले ओ मजदूर मन के पंजीयन सड़क बनाए जइसन काम म अउ स्थानीय उद्योग म कराए जा सकय। लइका मन के पंजीयन स्कूली पढ़ाई बर करे जाही, संगे संग मजदूर मन के श्रमिक राशन अउ मनरेगा कार्ड बनाए जाही। प्रदेश म एक जिला ले दूसर जिला जवइया मजदूर मन ला क्वारंटाइन म नइ राखे जाय। यहू घलो प्रस्तावित करे गे हे कि स्कूल मन ला 1 जुलाई ले शुरू करे जाय अउ सैनिटाइजेशन के व्यवस्था स्वास्थ्य विभाग डहार ले निश्चित करे जाय। बिहाव अउ अंतिम संस्कार बर अनुमति दे जाय के अधिकार एसडीएम अउ तहसीलदार मन ला दे जाय के फैसला करे गे हवय। छत्तीसगढ़ म कोरोना वायरस संक्रमण के आज 12 ठन नवा मामला आगू आए हे। एला मिलाके प्रदेश म अब कोरोना पॉजिटिव मरीज मन के संख्या बाढ़ के 377 होगे हवय। फिलहाल 298 कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज चलत हे। राज्य कोरोना कंट्रोल डेस्क ह आज जउन 12 ठन नवा मरीज मन के पुष्टि करे हे, ओमा मुंगेली ले नौ, बिलासपुर ले दू अउ कांकेर जिला ले एक झन मरीज शामिल हे। एखर पहिली काली चार मरीज मन ला ठीक होए के बाद अस्पताल ले छुट्टी दे दे गिस। एमा बलौदाबाजार अउ बालोद जिला के दो-दो मरीज शामिल हे। इही बीच, बालोद जिला के गुंडरदेही विकासखंड के टटेंगा गांव के क्वारंटाइन सेंटर म 4 महीना के एक झन लइका के संदिग्ध परिस्थिति म मौत होए के मामला आगू आए हे। लइका के परिवार वाला मन ह अस्पताल प्रबंधन ऊपर लापरवाही के आरोप लगाइन हे। ए लइका अउ ओखर परिवार वाला मन ह महाराष्ट्र के चंद्रपुर ले अपन गांव पहुंचे रिहिन हे अउ क्वारंटाइन सेंटर म राहत रिहिन हे। लइका के सैंपल ला पहिलीच जांच बर अस्पताल भेज दे गे हे। रिपोर्ट आए के बादेच ए लइका के अंतिम संस्कार करे जाही। आज गरियाबंद जिला के क्वारंटाइन सेंटर म घलो एक झन गर्भवती माईलोगिन के मौत होए के खबर मिले हे। केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री श्रीमती रेणुका सिंह के विशेष भेंटवार्ता काली आकाशवाणी रईपुर ले प्रसारित करे जाही। ए भेंटवार्ता म केंद्रीय राज्य मंत्री ह कोरोना संकट के दौर म केंद्र सरकार डहार ले गरीब, किसान, आदिवासी संघरा आने-आने वर्ग के हित म उठाए गे कदम के बारे म गोठबात करही। ए भेंटवार्ता के प्रसारण आकाशवाणी समाचार के विशेष कार्यक्रम कोरोना से जंग, जनता के संग म करे जाही। ए कार्यक्रम काली 29 मई शुक्रवार के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी रईपुर ले प्रसारित होही, जेला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगे बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि कार्यक्रम म पाछू 2 महीना म कुल 9 करोड़ 67 लाख किसान मन ला फायदा दे गे हवय। एखर बर 19,000 करोड़ रुपया जारी करे गे हे। सरकार ह केहे हे कि प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना म करीबन 4,57,000 मीट्रिक टन धान राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म भेजे गे हवय। एमा ले 1,78,000 मीट्रिक टन दार ला 13 करोड़ 40 लाख लाभार्थी मन ला बांटे गे हवय। सरकार ह घोषणा करे हे कि ये योजना म सब्बो कार्ड धारक मन ला 1 किलो प्रति माह के दर ले 3 महीना बर मुफ्त दार दे जाही। छत्तीसगढ़ ले होके जवइया श्रमिक स्पेशल ट्रेन म प्रवासी मजदूर मन बर बिस्कुट अउ पानी पाउच के व्यवस्था करे जाही। ये घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करिन। ओमन किहिन कि ये गाड़ी मन के छत्तीसगढ़ म रुके के दौरान बिस्कुट अउ पानी पाउच दे जाय ले मजदूर मन ला बहुत राहत मिलही। ए संबंध म रईपुर, बिलासपुर, राजनांदगांव, जांजगीर चांपा अउ रायगढ़ कलेक्टर ला निर्देश जारी करिन हे। राजनांदगांव मेडिकल कॉलेज म कोरोना संक्रमण के जांच बर लैब बनाए जावत हे। ए लैब म पेंड्री के कोविड-19 अस्पताल म बनाए जावत हे, जिहां कोरोना संदिग्ध मन ला आरटी-पीसीआर जांच के सुविधा मिलही। अभी ये जांच रईपुर एम्स म होवत हे, जेखर ले रिपोर्ट आए म एक दिन के बेरा लगथे। ये लैब के शुरू होए ले सिर्फ 4 ले 6 घंटा म कोरोना संदिग्ध के रिपोर्ट आ जही। एखर ले संक्रमित मन के इलाज म देरी घलो नइ होही। मेडिकल कॉलेज के डीन डॉक्टर रेणुका गहिने ह बतइन कि करीब एक महीना म ये लैब ह तैयार हो जही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ट्वीट करके लैब के बारे म जानकारी साझा करिन हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह 1 जुलाई ले शुरू होवइया 10वीं अउ 12वीं के लंबित परीक्षा म बइठइया विद्यार्थी मन ला राहत दे हवय। केंद्रीय मानव संसाधन विकास मंत्री रमेश पोखरियाल निशंक ह बतइन कि लॉकडाउन के दौरान जउन छात्र मन ह दूसर राज्य या जिला म चले गे हें, ओमन ह उहें ले परीक्षा म बइठ सकत हें। ओमन ला पिछला परीक्षा केंद्र म जाय के जरूरत नइ हे। श्री पोखरियाल ह यहू किहिन कि छात्र मन ला बोर्ड परीक्षा म उपस्थित होय बर अपन जिला के पसंद के स्कूल के बारे म बताना होही, तेखर बाद स्कूल के साथ संपर्क बनाके छात्र मन ला नवा परीक्षा केंद्र के जानकारी दे जाही। महासमुंद जिला म दू ठन आने-आने घटना म तरिया म डूबे ले तीन झन लइका मन के मौत होय के खबर मिले हे। पहिली घटना कोमाखान क्षेत्र के बाघामुड़ा गांव के हरय, जिहां दू झन भाई मन ह खेलते-खेलत तरिया म डूब गिन। दूनों लइका मन के उपर 5 ले 7 बछर के उमर रिहिस। अइसने सरायपाली क्षेत्र के भोथलडीह गांव म घलो तरिया म नहाय बर गे 12 बछर के लइका के डूबे ले मौत होगे। उहें, राजनांदगांव जिला के कोहका ओवरब्रिज के तीर आज मंझनिया होए सड़क हादसा म एक झन मनखे के मौत होगे। इही जिला के छुईखदान के भूलाटोला गांव के तीर छड़ ले भरे ट्रैक्टर ट्रॉली के पलटे ले करीबन छह झन घायल होगिन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि देश म लॉकडाउन करे के कतकोन फायदा मिले हे। ओमा सबले बड़े फायदा हे कि एखर ले कोरोना वायरस के फैलाव के दर ला कम करे गे हे। सांख्यिकी अउ कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय के अनुसार पूर्णबंदी लागू करे ले मौत अउ संक्रमण के फैलाव ला रोके जा सके हे। आरोग्य सेतु ऐप के रूप म महामारी ले पीड़ित लोगन के संपर्क म आए मनखे मन ऊपर नजर राखे के व्यवस्था बने हे। देश म 900 ले जादा कोविड अस्पताल बनाए गे हवय, जेमा 1,58,000 ले जादा आइसोलेशन बेड, 20,000 ले जादा आईसीयू बेड अउ करीब 70,000 ऑक्सीजन के सुविधा वाले बिस्तर उपलब्ध हे। केंद्र ह राज्य मन ल 1 करोड़ 13 लाख N95 mask अउ करीबन 90 लाख व्यक्तिगत सुरक्षा किट, पीपीई, उपलब्ध कराए हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राजस्थान अउ मध्य प्रदेश होवत टिड्डी दल के अब छत्तीसगढ़ पहुंचे के आशंका जताए जावत हे। टिड्डी दल ले फसल ले होवइया नुकसान ल देखत बलरामपुर, रामानुजगंज जिला म एडवाइजरी जारी करे गे हे। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी ल पाछू रतिहा एक घांव फेर कार्डियक अटैक आए हे। डॉक्टर मन के अनुसार उंखर हालत गंभीर बने हे। अउ प्रदेश सरकार ह राज्य प्रशासनिक सेवा के 14 झन अधिकारी मन के तबादला करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह आर्थिक गतिविधि के संचालन, क्वारंटाइन सेंटर के व्यवस्था, रेड अउ ऑरेंज जोन निर्धारण के संबंध म निर्देश जारी करिन हे। एखर अनुसार मई महीना म आखिरी सनिच्चर अउ इतवार के पूर्ण लॉकडाउन नइ होवय। छत्तीसगढ़ म कोरोना वायरस संक्रमण के आज 12 ठन नवा मामला आगू आए हे। अब कोरोना पॉजिटिव मरीज मन के संख्या बाढ़ के 377 हो गे हे। अउ केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह के विशेष भेंटवार्ता काली 10:30 बजे आकाशवाणी रायपुर ले प्रसारित करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।